प्रजापतिः ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्सुरो विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः विप्रासो विपन्यवो दीर्घान् तत्सविन्दते विष्णो यत्परमं पदमोदयितं विष्णवे चरुण्यर्वपति यज्ञो वै विष्णो एवान्ततः प्रतिष्ठते स्वाहा यज्ञाय स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि विष्णुः प्रचोदयात् शरदाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि रामचन्द्र प्रचोदयात् अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि हनुमत् प्रचोदयात् देव्यै च विद्महे जनकपुत्री च धीमहि सीता प्रचोदयात् कर्तमश्चैव जग्ले दैर्विश्रुता पुत्रा स्वयं देवी देवता पद्मोरो पद्माक्षी पद्मसंभवे येन सौख्यं विभाम्यहं गोदायि सर्वायि महाधने सदां देवीं सर्वकामार्थसिद्धये पौत्रधनं धान्यं प्रदानां भविष्यमाता आयुष्मं तङ्गरोतु मां लक्ष्मीनिधानां सूर्याभां श्रियमेश्वरी सूर्याग्नि सर्वाभां श्रीमहालक्ष्मीं उपास्महे धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः बृहस्पतिर्वर्णं धनमस्ते सोमं विपदवृत्रः धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनी क्रोधो नजमाश्वर्यं नरो नासुभामतिः भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सदा देवी भावरितिगो भ्रस्य विद्युतः पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षी क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गरामेश्वरी ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सदस्यां वन्दे मुकुन्दप्रिया लक्ष्मी जय लक्ष्मी सरस्वती लक्ष्मी वरलक्ष्मी प्रसन्ना मम सर्वदा कमलासनस्कार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमम्बां जगदीश्वरीं मंगलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोऽस्तुते देव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवेनाति भवे भवस्वमाभवाय नमः नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो भयकरणाय नमो बलाय नमो बलप्रवधनाय नमः सर्वभूततमनाय नमो ब्रह्मणाय नमः अघोरेभ्यो अघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु सर्वभूतेभ्यः विद्महे महादेवाय धीमहि रुद्रः प्रचोदयात् सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो हिरण्यवाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये मुदिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः अर्धगं सत्यं परं ब्रह्मा पुरुषं कृष्णमङ्गलम् ऊर्ध्वरेतं निरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु पुरुषो वै रुद्रस्तन्महो नमो नमः विश्वं भूतं भुवनं चक्रं बहुधा जातं जायमानं च यतो सर्वोक्षेष रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु तद्रुद्राय प्रजेतसे मेधुष्टमाय तव्यसे ओजेमसं तव गुरुदे सर्वोक्षेष रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य पदस्य महेश्वरः
హనుమ సీత లక్ష్మణ భరత శత్రుఘ్న పరమాణి సమేత శ్రీరామచంద్ర స్వామినే నమః సువర్ణ దివ్య మంత్ర పుష్పం సమర్పయామి. అందరూ కూడా నమస్కారం చేయండి. యాని కాని పాపాని జన్మాంతరాని తాని తాని ప్రణశ్యంతి ప్రదక్షిణమే పాపోహం పాప కర్మాహం పాపాత్మా పాప సంభవ నాహి మాం కృపయా దేవా శరణాగత వత్సల అన్యథా శరణం నాస్తి త్వమేవ శరణం మమ తస్మాత్ కారుణ్య భావేన రక్ష రక్షో రామచంద్రః. హనుమ సీత లక్ష్మణ భరత శత్రుఘ్న పరివార సమేత శ్రీరామచంద్ర స్వామినే నమః. ఆత్మదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి. ఛత్రం ధారయామి. यो वेदां ब्रह्मणो वेदामृतेनामृताम्बरीं तस्मै ब्रह्मज ब्रह्माय कीर्तिं ఛత్రం ఉండాలి, అన్నీ ఉన్నాయి.